ल्या दे चाह। एक चाह की घूंट सै, या भी बेरा ना मिलेगी कि ना मिलेगी। ले माँ। और बड़ी वार करया हुआ है, हैं? इसा के काम करया कर तू? चाय बनाऊं थी माँ, उबलन में इतना तो टेम लागे है ना, फिर तम नू कह दो अक कती काची तार ल्याई। ये जुबान गेला श्यानी ही ना काट्या करे, हाथां तै काम करया करे। जितना तगाजे तै काम करेगी ना, इतना ही फायदा है तन्नै। कई बात का तो जवाब दूं माँ। अच्छा, कई बात का जवाब दे है तू, कई बात का जवाब दे है। उरे नै मर ले, पेडा ना तोड़ेगी। पहले तन्नै रिश्ते नाते ना छोड़ राखे, सारा की इसी तिसी कर दी तन्नै आके नै। क्यां तै ना छोड़ राखे मन्नै रिश्ते नाते, सब किमे तो जोड़े बैठी हूँ। के जोड़ेगी? अरे जो छोरी अपने घरां ना डट सकी, वा आड़े डट जाएगी के? फंसा लिया छोरा, न्यू चाहवती, हैं? और कोई ना मिले के ब्रह्मांड में तन्नै? तेरी तो सेवा करे रही हूँ माँ। दिहाड़ के जाओ तेरी सेवा, मन्नै कोन्या जरूरत सेवा की। हाथ पै सुथरे काम करे हैं, ठीक सै, लिकड़ती बने। इब तो नू के चली जावां मैं लिकड़ के, अपना पीहर तो छोड़ आई। इब तो जो किमे है आड़े है मेरा सब किमे। क्यों मेरी छाती में घा कर राखे हैं तन्नै? क्यों छाती का पा ला राखे हैं तन्नै? मैं तन्नै एक मिनट बर्दाश्त नहीं कर सकती। अरे माँ, ठीक है। इसी बात करे के अपने बेटे नै कुंवारा रखा और तू ब्याहना तो वो भी था। हाँ, ब्याहना था, पर मेरी मर्जी तै। न्यू नहीं, आज ही भाजी और भजा ल्याया। हैं? तेरे घर का मान मर्यादा सब किमे राख रही हूँ, नू का नू मैं। अरे जो छोरी अपने घर का है मान मर्यादा ना रखे। जो गलत करया मन्नै मेरे गेल, मेरे घर क्यां गेल करया, तेरे गेल 18 साल माँ बाप पाले जिस छोरी नै, वो अपने घर क्यां की ना होई, वो इसकी हो जाएगी के? तो जब देखो हूँ, मन्नै गलत खुद गेल करया ना कि तेरे गेल। अपनी गेल है कि मैं गलत कोन्या करया तन्नै। मन्नै हजार बै न्यू कह ली मेरे तै मत ना दिया कर कप में। माँ, किमे कपड़ा लिया ना, किमे आड़े खड़ी देखण लाग रही, के हो गया माँ? जल गया सारा हाथ तेरा तो। ठंड गया एक। कुकर के आँख छटपटाण सै तेरे। ध्यान तै काम कोनी करया जांदा तेरे पे। मन्नै तो ध्यान तै पकड़ाई थी माँ तै। ध्यान तै पकड़ाई थी तो कुकर खिंड गई फिर या। सारे काम ओळे करने, फिर नू कहेगी मेरे तै कहवै है। गुल्लू, रहण दे बेटा, ना कहवै। अरे क्यां तै ना कहवै माँ, तन्नै ही तो सर पर बिठा लिया। अरे मेरी जल की जलाएगी जब के या ठीक हो जाएगी, बता। तो आगे तो ध्यान तो दे लेगी या। मेरी बात सुन, लव मैरिज करके ल्या रहा हूँ ना, इसका मतलब यो कोनी सर पर बैठेगी। ध्यान रख लिया कर, नहीं जीता मार दूंगा। बेटी, तन्नै बेरा कोन्या, मैं कटोरे में पीऊँ, मेरे पे यो ना पकड़ा जाता। कोई ना, तू कोई ना। अरे खड़ी खड़ी देखै कैसे, किमे कोलगेट कालगेट दवाई ल्या दे। ए सुमड़ा मुंह करके न देख कर गई सै। अरे रोटी खाण लागी थी, वो साग में मिर्च घणी होगी, फिर मैं कहा, बेबे, मैं तो चाय गेल्या खा लूंगी। जा तो या चाय बनवाई थी, मन्नै के बेरा था यार। ले फूक दिया मेरा तो। लिया कड़ा मरगी। देखो जी, मैं आपकी इज्जत करूँ हूँ, जब बे बिना बताए घर क्यां तै उरै आया हूँ। ना बेटा, वा बात तो ठीक सै, मैं भी कदर करूँ हूँ आपकी, अक आपने मेरे ते इतना मान सम्मान दिया। अर आपके घर के भी कोई गलत थोड़ी सै, अपनी जगह तो वे भी ठीक सै, लेकिन मेरे कहे तै आप उन्हें समझाओ। अर बेटा, जै बात बन जाए ना, तो मेरे लिए बड़ी खुशी की बात होगी। एक बात बताओ जी, जब बार बार में घर आळां की बेइज्जती होगी तो वे भी के करेंगे फिर? बेटा, मैं मानू हूँ, मेरी बेटी थोड़ी जिद्दी है, मुंह फट सै, लेकिन दिल की बुरी नहीं है। रही बात घर आळां की, वे सही हैं, तो बेटा गलत मैं भी नहीं हूँ। हर बाप अपनी बेटी खातर एक लायक रिश्ता चाहवैगा। मन्नै आप में वो सारी खूबी दिखे है, ज्यां तै मैं आपसे रिक्वेस्ट करण लाग रहा हूँ। रिक्वेस्ट करण की किम्मे जरूरत ना है जी, बड्डा का तो फर्ज होया करे छोटा तै समझाण का, अर जै एक दो बार समझाया तै मान जा ना, तो उसतै बढ़िया बात ए कोनी हो जी। हाँ, ठीक बात है। के करण आ रहे हो? बेटी, भाई। भाई, के काम है? कुछ काम कोनी जी, मैं तो अंकल जी ने फोन करया था जब आ गया था। के बात बाबू, तू क्यों फोन कर करके बुलावे है इन्हें इब? बेटी, रुक जा, ये कोई बात करने का तरीका नहीं है। म्हारे घर में आए हैं तो कुछ बेटा चाय पानी, हाँ, तो चाय पानी मैं थोड़ी पूछूंगी, चाय पानी पूछो थम, थमने पूछना है। मैं तो बस नू पूछना चाहूँ, इब रह के गया? मैं खुद तो नहीं आया हूँ जी, इनने मेरे कन फोन करया है जब आया हूँ, और मेरे गेल इतनी बदतमीजी तै बात करने की कोई जरूरत ना है। अगर इतनी इज्जत प्यारी थी तो के टिंडे लेण ना आया था? और तेरी माँ के कह के गई थी, याद तो होगी तेरे? उसने इसी गुड़िया चाहिए जो मुंह पर ताला ला कर रहे, उसके इशारे पर नाचे। पर मैं वा छोरी ना हूँ, मैं अपनी मर्जी का काम करूंगी जो मन्ने करना है। तो इससे बढ़िया यो है, जिस पायां आया था उल्टा चल्या जा। बेटी रुक जा, यो फैसला लेवण आली तू कौन होगी? क्यों? मेरी जिंदगी का फैसला लेण आली मैं कौन कोन्या? बात मैं उसकी नहीं कर रहा हूँ, मैं इस बात नै कर रहा हूँ, अब तू इसनै न्यू क्यों कहण लाग रही है, अपणे घर नै चल्या जा, घर आए मेहमान की गेल्या न्यू बात करया करे के, बेइज्जती करया करे उसकी? मैं न्यूए बात करया करूँ, और पहली बात यो मेहमान है नहीं, यो वो इंसान है जिसकी गेल्या मैं रिश्ता नहीं करना चाहती, तो नहीं करना चाहती, तो मैं जाऊँ हूँ। कित जा है, न्यू तो बता जा। सारा काम तन्नै बिगाड़ राख्या सै यो। डट जा माँ, डट जा। बेटा, मैं दोनों हाथ जोड़ के आप तै उसकी बदतमीजी खातर माफी मांगू हूँ। आप इस बात नै आड़े भूल जाओ, और जो भी बात बाद में होगी ना, वो मैं आपनै बता दूंगा। जाओ आप, उसकी तरफ तै एक बार फेर मैं हाथ जोड़ूं सूं। ठीक है। खुश रहो। अरे। उसके आगे तो डट जाए, बोल के कहे। डट राखी सै, बेशरम, थोड़ी बहुत शर्म सै? अरे बेटी सबकै हो सै लाडली, अर बेटे भी लाडले हो सैं, और तन्नै तो कती सर पै बैठा ली। गाम में, गली में, सबकै आगै हाथ जोड़ लिए, मेरी बेटी भी कोनी मानदी, मैं न्यू कोनी मानदी। तन्नै बेरा सै कितने रिश्ते आ लिए, हैं? तो माँ, मैं और के करता, मेरी गलती के है इसमें? आखिर एक बेटी का बाप सूं, हाथ जोड़ के रिश्ता लेणा पड़ेगा किसे की गेल्या। सिर ठा के चालूंगा तो कौण ब्याह देगा इसनै? ये भी है, इतनी बेरुखी तै बात करे हाण आळा की गेल्या, इसमें मैं के करूं? मन्नै इसतै इसे संस्कार दिए थे के? या सारी कमी तेरी सै, या इतनी बोल ना सकै, जद तै मजबूत हो तो। मैं तो दादी रांड ठहरी ना, जा किमे कह दूंगी तो इसकी जबान टूट रही सै, मेरा तो मरण हो जाएगा, या उल्टा जवाब दे देगी तो। फिर माँ, तेरे कहण का मतलब के है? जवान बेटी के ऊपर हाथ ठा दूं के मैं? उसके बाद या और भी बागी हो जाएगी, कौन जिम्मेदार होगा? काल नै कोई कदम ठा जाएगी, मेरी तो बेइज्जती हो जाएगी, नाड़ कट जाएगी मेरी। ना, गाम राम में और किसे कै छोरी कोन्या, तेरै एक बेटी सै। अरे किमे तो सोच ले, इतनी बड़बोली आगे बसा देगी के, आग लगा के मरेगी या? माँ, तू अपणे मुंह तै क्यां तै इसी इसी बात कहण लाग रही? इसकी जबान देख ले ना। तो के बेरा वो टाइम में ना आया हो, जिस टाइम रिश्ता होणा हो इसका। पड़ जा तू, तेरी छोरी। बता मैं के करूँ माँ, और मर जा के? इकलौती छोरी सै या, इसतै किमे कह दी तो मन्नै डर लाग्गै, घरां बैठाए राखी तो मन्नै डर लाग्गै। इब हाथ ना जोड़ूं तो किसे के हाथ काट ल्याऊं के? तू पागल है के? अक आंधा है, देख के ना चलाई जाती। गेर दी मेरी स्कूटी और ऊपर तै मेरे और चोट लागी। देखा तुझे जो 6 नंबर की गली में, तब से नजर ये मेरी तुझ पे पड़ी। ढूंढा तुझे तो तू कहीं ना मिली, फिर दिल में थोड़ी चुलबुली मच गई, फिर दिल में थोड़ी चुलबुली मच गई। तेरी अदाएं, तेरी निगाहें, तेरी अदाएं, पर तू कहाँ है, मुझको मिलती नहीं, पर तू कहाँ। अरे तेरे दिमाग में तो खराबी ना है, मैं तेरे ते बोलूं हूँ। आपकै चोट तो नहीं आगी घणी? अर आपके तो पैर में भी लागी, अर आपकी तो स्कूटी भी टूट गई। और इतनी देर की मैं वही भौंकण लाग रही हूँ। भगवान। मैं एकदम आगे आ गया आप, और मेरा ध्यान बेरा कोनी कित जा रहा था। आपको घणी तो नहीं लगी जी? मेरा तो ध्यान ही भटक गया था आपने देख के, बेरा कोनी कित ध्यान चला गया था और आप स्लिप हो गए अड़े। यो ठा मेरा पायदान, ठा मेरी स्कूटी का पायदान। एक काम करो, मैं आपकी स्कूटी ठीक करा दूंगा, जम्मा सही नई करवा के और फिर घर ना पहुंचा दूंगा। आप इतना मेरी गाड़ी ले जाओ। सोचा तू? हैं? मेरे धोरै रुपये कोना, मैं ठीक ना करवा सकती? ना, ना। मैं सब कुछ ठीक करवा सकती हूँ, मैं तन्ने भी ठीक कर सकूँ हूँ, पर मेरे पैर पे चोट लागी, ठा दे मेरा पायदान, ठा के मेरी स्कूटी पे धर दे। मेरी चाबी। चाबी, चाबी में है। या कोन चालेगी, जमा खराब होगी। मैं तो न्यू सोचूं था। लाइट भी टूट गई। हाँ। कितना नुकसान कर दिया मेरा तने। आप ठीक कहण लाग रहे हो जी, मेरी वजह तै आपका घणा नुकसान हो गया और आपको चोट भी लागी। मैं इस नुकसान का हर्जाना मैं खुद भर दूंगा, आप टेंशन ना लो। मन्ने कोई जरूरत कोनी तेरे 2 रुपया की, मैं तो बस नू कहूँ हूँ, इस रेल ने देख के चला लिया कर। मानू हूँ, आपने जरूरत कोनी, फिर भी स्कूटी तो ठीक करा के मैं घर में भेज दूँ। और हट जा। आपके ज्यादा चोट लग रही है, गाड़ी में बैठ जाओ आप, मैं आपने अच्छे से डॉक्टर के दिखा के और फिर आपने भी घर में छोड़ दूंगा। मेरी स्कूटी के शामी तै हट ले, मैं सर फोड़ दूंगी ईंट मार के। अब वो तो आपकी इच्छा जी, सर फोड़ो ना फोड़ो, पर ये चलती भी कोनी, मैं सही कहूँ। जै मेरी स्कूटी ना चाली ना, मैं बताऊं तुझे। आराम तै और ध्यान तै। देख स्याणी, मैं तन्ने आराम तै समझाऊं, पर तू सग मानण नै तैयार नहीं। जरूरी है तन्ने उल्टे जवाब देणे? थोड़ी हल्ली में खैंच लिया कर। मैं किसे ने उल्टे जवाब ना देती, ठीक है? तन्ने सदा मेरी गलती दिखा। नू भी सोच लिया कर, भला मेरे के सींग उग रे, अक नू मारती हांडूं सब। मेरी बात सुन, गलती तेरी हो चाहे ना हो, आराम तै बोलण में के जा है? तो के जरूरी है साला उस बात का फैसला ही करणा सै? एक बात बताऊं स्याणा, तम तो कहणी होगे घर में घणे जणे, अर सुणन आली होगी मैं एकली, कितनी क सुणूं? अर जूती ने भी नू रोंदे ने, एक दिन तो वा भी पैर ने काट्या करे। मैं तो बहुत हलीमी खींच रही हूँ। समझाण बैठ्या था तन्ने, ज्ञान कोनी मांगू था तेरे पे। अरे नुए तो छो उठा तेरे पे। अरे भरोसा आ रही हूँ इस घर में, थोड़ी बहुत शर्म कर लिया कर। तो मेरे भरोसा आ रही है ना, तो मेरी बात भी मान लिया करे। मैं बात मान लूं, मैं सुनी जाऊं। अरे कदे अपनी लुगाई की भी सोच्या करे। के सोचूं मैं तेरी? टाल कर दे फिर, मन्ने समझाओ भी मत ना। क्या तन्ने समझाऊं? अच्छा, तू मेरे घर के सामी बोलो, मैं तन्ने समझाण ते भी रहा। तेरे घर के मन्ने कि मैं कह जबे बोलूं हूँ। मेरे घर क्यां के सींग कोन जाम रे, अर ना उन्ने लागदी तू भुंडी। ओहो, ठीक है। अच्छी कद लागी थी, कद अच्छी लागी थी? अरे शुरू तै अच्छी लागण लाग रही। एक बात बताऊं, लव मैरिज करके ला रहा हूँ तन्ने, इस घर में राख रहे हैं, यो भी अच्छा है पणा उनका। क्यों? कोई पाप कर रख्या है? ब्याह तेरा भी होया होगा, मैं एकली कर ल्याई? अच्छा, उलाहने भी दे इब इन बातां के। अर तम मन्ने ओछे ताने दे ही जाओ ने, लव मैरिज, लव मैरिज, एकली करके ला रही हूँ मैं लव मैरिज? मैं नू कहूँ स्याणी, डट जा, किमे बात कोनी, किमे खा लेगी। हाथ अठाओगे और क्या कर सको हो? हाँ तो हाथ अठाण आले काम क्यों करया करे? हाथ अठाण आले काम तो तू कर रहा है गुल्लू, हैं? शर्म लिहाज कोनी कितना जमाए? एक बात बताऊं भाई संदीप, तमने तो या सर पर धर ली, नी मैं इसने दाऊं सपाट तरीके से राखूं रे, या आगे आगे भाज भाज काम करे। अरे भाज भाज के तो सारा काम करे है, सुबह रे उठे है अर जिब लागे है, सांझ हो जाए काम करते करते, पर तन्ने कोनी दिखे। अर सपाट तो मन्ने तू करना पड़ेगा, ढंग तो यो लागे मन्ने। काम का तो मन्ने नहीं बेरा, सारा करे है यार, लेकिन जो इसके बोल सै ना, इस तो मन्ने पहले या बात समझाई थी, मखा म्हारे घर क्यां के स्यामी ना बोल जी थी, काम थोड़ा कर लिए। या बात इसके पल्ले कोनी पड़ रही, अर तम समझ कोन रहे। या चीज इस पे लागू हो गए, थारे पे कोनी होंदी के माँ बेटे पे? अरे अच्छा, इसके सर पे चढ़े रहो 24 घंटे। गुल्लू, सर पे बाप कोनी, थू थू ना करवाओ गाम में। तेरी मान के अर तेरा ब्याह करवाया, तेरी खातर या घर छोड़ के आ रही है अर तू इसके सर पे चढ़ा रहा 24 घंटे। तो मन्ने नहीं बेरा भाई, घर छोड़ के ना आ रही है अर मेरे भरोसा पे आ रही है, लेकिन ये लखण ठीक ना है। नू इस हिसाब तै थोड़े दिन घर बस्या करे। लखण तो मन्ने बेरा किसके किसे है, सारा घर ना जानू मैं। बस मैं नू कहूँ, ठीक रह लो। रहण दे, तन्ने किम्मे कोन बेरा भाई, तू रह बाहर ना, घर ना तो हम रवां ना, हमने बेरा किस हिसाब तै तो बाहर ना रहण लाग जा, जो ये लुगाई आला दिमाग ठीक हो जा, काम धंधा पे चला जाया करे, सारी हाण आड़े पड़्या रहे, लुगाइयां में लुगाइयां बरगा हो रहा। हाँ, ठीक सै, तेरी ये बात सै, हमेशा की आडी है। अरे आगे तै जब बड़का तक मैं कहंदा पा गया ना, खाल ना तार लूंगा, बताऊं। गलती करेंगे ना तो सुना भी है भाई। अरे गलती तू करण लाग रहा है। मैं करूंगा तो मैं भी सुनूंगा, या करेगी तो या भी सुनेगी, तू करेगा तू सुनेगा, और माँ करेगी तो माँ भी सुनेगी। आगी बात समझ में? माँ ना कोई कोन सुनावे, अरे माँ वाली गलती किसे ने दिखे कोन, तेरे पर तो पट्टी बंध रही है। अरे इसी बाहर आ। तन्ने ही दिखे सै सब किमे, और तो सारे आंधे सै। मन्ने ले जा ना ठा के, नाटक खड़ी खड़ी सुनने लग रही बे। देख, देख टिंगर के बोल, मैं नू कहूँ मान जा, तेरा बड़ा भाई तेरे धोरे खड़ा, तेरे वाह शर्म कोनी, तू बहू की शर्म के करेगा? कर राखी है भाई शर्म। असल बात तो यह है, तेरा ब्याह कोनी हो रहा, जिब तन्ने ये बात आवे है, जिस दिन तेरा परथा हो जाएगा ना, तन्ने भी दिखा दूंगा मैं। मन्ने तो दिखाण की टाल कर दे, कोई काम धंधा देख ले, अब चले जाया करे। जमाए शर्म लिहाज का खोजे कोनी रह रहा। मन्ने नू लागे है तू सच्ची में बावला हो लिया। मेरी पहली स्कूटी तो टूट गई थी, जे इसके खरोच भी आ गई ना तो देख लिए। पागल तो मैं उसे दिन हो गया था, जिस दिन तू मेरी गाड़ी के आगे आई थी। अर इब कै दिन हो गए मैं तेरे पीछे पीछे, पीछे पीछे हांडण लाग रहा हूँ, अर तू देखदी भी कोनी। पागल हो रहा हूँ तेरे चक्कर में। सारी चीज नोटिस करण लाग रही हूँ मैं, तू कितने दिन तै अर कितने गेड़े काटण लाग रहा है मेरे पाछे। पर मैं नू कहूँ मान जा, कुछ नहीं धरा इन बातां में, किमे गवा के मानेगा। तेरी खातर तो मैं सब किमे गवाण में तैयार हूँ। ठीक है। अर तू नू कहण लाग रही है, अक पीछे, पीछे, पीछे। जाण कर कह रह्या हूँ कि मैं तेरे तै ब्याह करणा चाहूँ। मेरे तै? हाँ। अर ब्याह? चलो, ब्याह की बात आ गई तो बैठ के बात कर ल्यां। आओ। मतलब, नोटिस तू भी करण लाग रही है? नोटिस ना करती मैं, मैं तो बस नू देखूं हूँ कि तू कितनी हद तक गिर सके है। मतलब, इन अलग-अलग गाड़ियां का अलग-अलग तेल फुकवाणा जरूरी है? गिर तो मैं उसे दिन गया था, जिस दिन पहली बार तू देखी थी। जाणता कोन्या तू मन्नै इबे। बस उस दिन तै पाछे पाछे हो रहा है, अर देख के ना सपने सजो लिए कि मेरे तै ब्याह कर लेगा। पर तन्नै नू ना बेरा, मैं किस टाइप की छोरी हूँ। मेरी गेला ब्याह करके सुख ना पावे तू, दुख ए दुख पावेगा। बावली, तेरे दुख में भी मैं मेरा सुख देख लूंगा, पर तू एक बार ब्याह की हाँ तो भर। हैं? तेरे सारे खर्चे, सारे नखरे ठा लूंगा। क्यां चीज का तोड़ा कोनी, सिर्फ तेरा तोड़ा है उस घर में कि तू बहू बन के जाओगी। ठीक है, तो शर्त बताऊं मैं मेरी ब्याह तै पहला? शर्त? हाँ। देख, बता दे, कोई दिक्कत कोनी। पर उन शर्तां तै पहली मेरी हाँ है, मंजूर है मन्नै तेरी सारी शर्त। मेरा जुकर जी करेगा, मैं नू रहूंगी। कोई मेरे ऊपर पाबंदी नहीं लगाओगा कि तन्नै के ओढ़ना है, के पहनना है, कित आणा है, कित जाणा है, किसकी गैल आणा है, किसकी गैल जाणा। अगर मेरा अकेली का जी करेगा बाहर जाण नै, तो मैं एकली जाऊंगी। अगर मेरा अकेली का जी करेगा मूवी देख के आण नै, तो मैं अकेली जाऊंगी। मेरा जब मर्जी पड़ेगा, मैं जब उठूंगी, चाहे 11 बजे, 12 बजे, या उठूं ए ना। मेरा जिस दिन जी करेगा अपने घरां जाण नै, मैं उस दिन जाऊंगी। कोई दिक्कत कोनी, क्यों टेंशन ले रही? हाँ, अर तेरे माँ बाबू जो हों घर में, उननै अच्छी तरियां बिठा के समझा दिए, मैं किसे का कोई काम नहीं करूंगी अर किसे तै ओल्हा पर्दा नहीं करूंगी। कोई दिक्कत कोनी, घर में मैं ही बड़ा हूँ, मेरे तै छोटा है, उसका ब्याह हो रहा है, अर एक मेरी माँ है, तो ओल्हा पर्दा करण की तो तन्नै कोई जरूरत ए कोनी। अर तू क्यों टेंशन ले रही है? तेरी सारी रीझ पुगाई जांगी, तू टेंशन ना ले। 9 बजे उठ, 11 बजे सो, मन्नै कोई मतलब कोनी। तेरा घूमण जाणा जी करे तो गाड़ी की जगह गाड़ी ले जा, स्कूटी की जगह स्कूटी नई ले लूंगा। फिलहाल तो है कोनी घर नै, गाड़ी गाड़ी है। तेरा जो जी करे वो ले जाइए साधन, अर जड़ै जी करे जाण का उड़ै तू चली जाइए, मेरे गेली जाइए चाहे मत जाइए। चल, या बात रही तेरे घर क्यां गेला की, रही बात तेरी गेला। कदे तू नू सोचै, तू उठेगा, मैं तेरी जी हजूरी करूंगी, चाह क पाणी, कॉफी, हैं। तन्नै मेरे तै सवेरे की कॉफी बणा के देणी पड़ेगी। मैं एक पाणी का गिलास भी नहीं ठाऊं। कोई बात कोनी, या रीझ भी पुगाई जागी तेरी। पाणी का गिलास मैं पकड़ा दिया करूंगा तन्नै, तेरी खातर कॉफी भी मैं बणा दिया करूंगा, टेंशन ना ले तू। चलो, जे सारी ये बात मानै है, तो के बेरा निभ जा अपणी। बाकी तेरे तै पहला मेरे बहुत रिश्ते आ लिए, मन्नै उन तै ना नाटी, मन्नै तो बस अपणी शर्त बताई थी, खुद नाट नाट के जाया करते। इब अगर तन्नै हाँ भर ए ली, तो तू रिश्ता लेके आ सकै है म्हारे घरां। वे तेरे प्यार में पागल ना थे, मैं तेरे प्यार में पागल हूँ। अर ये शर्त मेरी खातर कोई बड़ी चीज कोनी। देखिए, कदे साची में पागल हो जा। ठीक है, इब मैं चालूं, आ जाइए रिश्ता लेके। घर का तो बेरा लग ही गया होगा, इतने दिन हो गए चक्कर काटते। घर का भी बेरा है, उस गली का भी बेरा है, और रास्ते का भी बेरा है, जो तेरे घर कानी आवैं हैं। टेंशन ना ले तू, मैं आ जाऊंगा रिश्ता लेके तेरे घर में। ठीक है। ओके। ये पीछा मत करिए। चलो, आखिर कामयाब तो हुआ। चलो, करो ब्याह की तैयारी। काजल बेटी, तड़के कॉलेज की छुट्टी कर लिए। बाबू, बहुत छुट्टी कर ली मैंने कॉलेज की, बस इब परमानेंट छुट्टी कर दे तो। हाय बेटी, आज तै पहले तो तू म्हारे कह्यां तै भी छुट्टी ना करया करदी। आज तेरे के हो गया कि जमा ए छोड़ण की कह सै पढ़ाई? हे माँ, या हंसी करती होगी। बेटी, मजाक का कोई मूड होया करे। मन्ने कह दी ना, तड़के की छुट्टी कर लिए। दादी, देख, मैं नाखून बढ़ाण लाग जाऊं। बेटी, के करेगी, नाखूनां का अड़ंगा बढ़ेगा इनमें। बुआ, मैं तेरे तै मैं बात करण लाग रहा सूं। बाबू, क्यों मेरे कानां नै पकाण लाग रहा है? मन्नै बेरा है, हर दूसरे दिन छुट्टी करवा के नै वही कोई देखण आला आवैगा, बैठेगा अर दो बात मेरी सुण के नै रहले दे दड़दड़ा चल्या जागा। तो तू तड़के एक बै उन्नै देख तो ले, आ तो लेण दे उन्नै। इबकी बार तो जो मन्नै देख राख्या है ना, आप उसनै देखियो। मतलब? तन्नै देख राख्या सै? मन्नै एक छोरा पसंद है। छोरा पसंद? हाँ। आए बेटी, कै एक दिन तै चाल रही है या? बाबू, सवाल जवाब करे है ना तू, जब मन्नै डाउट होण लाग जा है, किमे ना किमे तो बात सै। बेटी, डाउट की बात नहीं सै, बाप सूं मैं तेरा, मन्नै हर बात जाणन का हक है। मेरी बेटी किस तै बात करे सै, कौन छोरा है वो, जात बिरादरी के है उसकी? बाबू, अपणी ए जात का है अर अपणी ए बिरादरी का है, संदीप नाम है। अर हाँ, 6 फुट तै भी पार हाइट है। ब्याह करूंगी ना तो उसतै ही करूंगी। बेटी, मैं तो चलो तेरी बात मान भी लूंगा, पर के उसने अपने घर क्यां तै बात करी सै, वे मान जाएंगे? बाबू, उस बात की टेंशन हमने क्यों लेणी है? वो मनावैगा उसके घर क्यां नै। मन्नै तेरे तै बताणी थी, मन्नै दी बता। मैं जाऊं। ए तो चाल कड़ै पड़ी? ए। उरै नै पड़ जा टिंगर। हाँ रे, ये गुल खिलावै थी ना, जिब तो इसे बढ़िया बढ़िया इज्जतदार घरां के रिश्ते आं थे, उन नाटै थी। इब तो राजी हो गया होगा। हाँ न्यारी बरे, हाँ बेटी, तेरी राजी में राजी सै। हाँ बेटी, तन्नै देख लिया हो, किसा प्यार तै बूझै सै, किस बिरादरी का सै। तन्नै थोड़ी बहुत शर्म आवै, तू बेटी का बाप सै। ए माँ, तू मन्नै एक बात बता, जिन्नै या ना पसंद करती उसकी गेल्या इसनै ब्याह देंगे, तड़के नै के नतीजे लिकड़ेंगे, जाण सै तन्नै इस बात की? अर जब अगले के विचार मिले है, दोनों एक दूसरे नै पसंद करे, हमारी जात बिरादरी का है, सुथरा बालक बतावण लाग रही, उससे के ब्याह देंगे, अर तै सुख सुख रहेगी। या बात तो चाहती होगी तुम्हारी बेटी खुश रहे, अक और किमे चाहवै तो वा बता दे, मैं तो वा मान लूंगा। कति डूब गया तू तो, तेरा रिश्ता करके आए थे, तेरा दादा ही देख के आया था, अर या ले हो गया रिश्ता अर कर दिया ब्याह। तो माँ, म्हारे टाइम में माँ बाप की चाल्या करती, यो दूसरा जमाना है, इसमें माँ बाप नै बाळकां के हिसाब तै चालना पड़े है, उनकी माननी पड़े है, इससे में भलाई सै। ठीक सै भाई, मेरी ओर तै झेरे में गेर अर कुओं में गेर तेरी छोरी नै, मन्नै तो कोई मतलब कोनी, अर किमे ठीक भी नहीं लागदा। माँ, तू तो खामखा शक कर रही सै, मान जाया कर किसे की बात नै। मानूं सूं, उम्र में तेरे तै छोटा सूं, पर बाप भी तो सूं इस छोरी का। भाई, कह तो बनवारी माँ भी ठीक सै। पुराणे टाइम होया करते, पुराणे टाइम में ही पुराणे विचारां की सै। डरे ते गी, आखिर इसकी भी पोती सै। और लेकिन जब छोरी सुख पावेगी ना, तो अपने आप सारी शिकायत, सारे उलाहणे दूर हो जाएंगे, जाणू सूं मैं। न्यारी गर्मी पड़ै सै, दोनों टाइम पाणी दे दे इन्नै तो। माए। हाँ भाई। बात करनी थी तेरे तै। कर ले, बात कर ले। अरे घणी जरूरी थी। अच्छा रे। हाँ। इसी के जरूरी बात थी? मेरे ब्याह की बात थी। तेरी ब्याह की बात थी? मतलब? मतलब या है कि मैं किसे छोरी नै पसंद करूँ हूँ और मैं उससे ब्याह करूँगा। छोरी पसंद है? अपने आप? अक कोई रिश्ता लेके आया है? कोई रिश्ता लेके ना आया माँ, मन्नै छोरी पसंद करी है और रिश्ता भी आपां नै लेके जाणा पड़ेगा। मैं रिश्ता लेके कोन्या जा। अर रिश्ते की तो बात छोड़, मैं ब्याह कोनी होण दूं यो। क्यों ना होण दे माँ, के मतलब? तेरा छोटना ए लाडला के, मैं आड़ै कमाण कमाण का हूँ के? तेरे तै या उम्मीद कोनी थी मन्नै। उम्मीद ना थी तो बस मन्नै बता दी नै, मैं उस छोरी तै प्यार करूँ हूँ और उस छोरी नै बहू बनाऊंगा इस घर की। मतलब तू अपनी माँ तै प्यार कोनी करता? माँ, तेरे तै भी प्यार करूँ हूँ मैं, के तन्नै घर तै थोड़ी ना काढूं हूँ, उसनै ल्याऊंगा तो। हाँ तो फिर अपनी माँ की बात मान के ब्याह कोनी कर रहा तू? माँ की बात मान के ब्याह कद करूँ? हैं? कद होगा वो ब्याह? तो तू मेरे तै बताता, मन्नै ब्याह करना है, मैं तो न्यू पहले कही थी, मेरी पसंद की तै ब्याह करूंगा, मन्नै कोई मतलब कोनी। तो मन्नै भी कोई मतलब कोन्या। फिर मैं क्या करूं? ना मतलब। माए, पाणी लेण। पाणी तो पाछै ले आइए, पहले इसकी बात सुण ले। हाँ। यो के कहण लाग रहा है? इसनै छोरी पसंद करी है अर ब्याह करेगा। ज्यूकर तू ल्याया था ना, न्यू है। अच्छा रे संदीप, वो जो ज्ञान की पोटली मेरे आगै खोल्या करता भाई तू, कड़ै गई वा? आग लागी के उसकै? आग तेरै लाग रही सै अर माँ कै लाग रही है, मैं ब्याह क्यूकर करूँ सूं। बात सुण रे, तेरा साथ दिया था, तन्नै न्यू कही जिब मन्नै छोरी पसंद सै, अर तन्नै ब्याह के ल्याया था, अर फेर तू ये लखण करण लाग रह्या। मन्नै तेरे तै कद के कह दी, मन्नै तो न्यू कही थी, सुथरी ढाल रह्या कर, बालकां सुथरी ढाल राख्या कर। इतनी मैं तेरे आग लागी के? अर सीधी ही बात सै, मैं उस छोरी तै ब्याह करूंगा तो करूंगा। ओ भाई, बात या कोनी, साथ दिया था तन्नै मेरा, मन्नै भी बेरा है, लेकिन जो ये लव मैरिज आली बहू आवै सै ना, ये ढूंढ कोनी बसांदी, ये ठुआवै सै टोकणे। भाई, घर का काम तो करणा पड़ेगा, टोकणी उसनै कोनी, जिम्मेदारियां ठुआ राखी सै। अर मैं तो जिम्मेदारी शुरू तै ले रह्या हूँ सर पै। जिम्मेदारी तो तेरी माँ नै भी निभाई है। तेरा बाप मरया पाछै मेरे कान तो कोई कोनी देखता, सब अपणी अपणी मर्जी की करै हैं। उसनै अपणी मर्जी तै ब्याह कर लिया, इब तू अपणी मर्जी तै, फेर माँ की के कीमत है? माँ कै गोळा लाठी ला द्यो अर नचीत। भाई, तन्नै भी जिम्मेदारी ठा ली, माँ नै भी ठा ली, एक मैं सूं जो ठाली हांडी जाऊं सूं। मैं न्यू कहूँ भाई, जुकर मेरी जिंदगी खराब हो रही सै ना, न्यू तेरी नहीं हो, तेरी भलाई खातर कहूँ, खामखा यो फितूर दिमाग में तै काढ दे। होगी बात, दे दिया ज्ञान। ये जुल्फां म्ह हाथ ना मारै, सही सही कहण लाग रह्या हूँ भाई। गाल के ऊपर थप्पड़ भी आ सकै, तेरा बड़ा भाई हूँ, अर जो मन्नै फैसला सुणा दिया ना, वो मेरा फैसला। तो यो गाल पै थप्पड़ तो तेरे भी आ सकै है, क्योंकि मैं तेरी माँ हूँ, है ना? बस तो फिर ही बे, मन्नै ब्याह करणा है तो करणा है। इसनै रोक ले रे भाई। जाण दे, जाण दे, जाण दे माँ, कोनी मानै यो। मैं नहीं चाहती अक जुकर तेरी खराब माटी हो रही है ना, न्यू इस छोरे की भी खराब माटी हो है। कोनी होण द्यां। मतलब, म्हारी कित चालै है फेर? कोनी होण द्यां, तेरी ए चालैगी, ठीक सै। अरे ताता घास है, इबे उछलदा आया है, नया नया आशिक बण्या सै, शुरू शुरू में न्यूए फर मारैगा। मेरी बात सुन, मैं थारी बुराई सोचूंगी के? ए माँ, किसनै कही है? तू खामखा क्यों अपणा जी काचा करे? क्यों करण लाग रहा न्यू? एक बार भी न्यू नहीं पूछी, यो कह देता मन्नै, अक माँ मन्नै ब्याह करणा है, मैं माँ की कसम इसका जिब ब्याह कर दूं। ले, मेरी बात सुन, संदीप नै देख, शुरू तै लेके नै इतनी जिम्मेदारी ठा राखी है। बाबू कै जाए पाछै किसनै संभाल्या है? इसे नै संभाल्या। भतेरा समझदार सै, बैठ के नै समझावांगे ना, मान जाएगा। समझा दे गुल्लू। अब मान जा, तू ये हाथ पाथ ना जोड़्या कर, जा। के करण लाग रही, कर ले काम, मैं पाणी ले आऊं। यो जिद्दी है, अर मैं इन चीजां तै बचाऊं थी इसनै, अर इन चीजां में पड़ गया। अर जब यो अपणी जिद पै आ जा ना, तो फेर तो भगवान क्यूं ना अड़ जाओ आगै, यो किसे की कोनी मानै। मेरे तो सारे पासे उल्टे पड़न लाग रहे हैं। ले बेटा, तेरे कही तै हमनै तो उड़ै ए कर दिया तेरा ब्याह, अर कती सुथरी ढाल रहिए लाडो। ठीक है जी, कोई गलती हो तो माफ करियो। देखो, जिसा बण्या उसा हो गया, अर तावळ तावळ में इसे ही ब्याह होया अपणे। कोई बात ना बेटा, माँ बाप नै तो सिर्फ अपणी औलाद की खुशी चाह्या करै, तम राजी हो तो हमनै के शिकायत हो सकै। अर बेटी, अपणा घर सुथरी ढाल बसा लिए, कोई शिकायत का मौका ना दिए। बेटा, जै शिकायत आगी, मेरे तै बुरा ना जाणिए। इमा किमे मीठा मीठा नहीं धर लिया हुआ है? था तो कोनी माँ घर में। ना था तो मंगावै है। तो मन्नै थोड़ी बेरा था बहू आ जाओगी। न्यू क्यों हो रही है माँ? के बात है? चल रहे हमारा पूरे। माँ वो समझा दियो अक इस घर में मेरी चालै है। आलता तो रख देती। मेरे बिना पत्ता भी ना हलता, इस बात का सबनै बेरा है। अर और दाऊं बेरा पट जाएगा। अगर छोरे मेरे हिसाब तै चालैं हैं ना, तो बहू भी मेरे हिसाब तै चालेंगी। इस बात का ज्ञान होणा चाहिए। बुरा मत ना मानिए, थोड़ी है ना खारे स्वभाव की है, दिल की बहुत अच्छी है। आजा चाल, सोळा पैर धर ले आगे। मेरै एक चीज समझ में नहीं आ रही सुबह तै। के? तेरी माँ इतनी ओवर एडवांस क्यों चालण लाग रही है? मतलब, मैं सुबह तै देखूं हूँ, कदे न्यू जाके किसे नै भड़कावै है, कदे तेरे छोटणे भाई की बहू है, के नाम उसका? शालू। शालू। कदे उस पै डांट मारै है, कदे कुछ कह, कदे इनडायरेक्ट मेरे तै न्यू बतावै है, अक इस घर में मेरी चालैगी, न्यू होगा। मतलब, के है वा? सैनी, उस माँ का बस मन्नै बेरा है। अर वा गुल्लू के चक्कर में इस तरह करण लाग रही है। थारै आगै तो वा चंडाल अर गुल्लू आगै कती गऊ। अच्छा, तो फिर इस गऊ का मोर बनाणा मन्नै अच्छी तरियां आवै है। या मेरे ना फंसी थी आज ताईं। मेरे आगै तो इसनै एन टैन करी ना, तो मैं तो बता दूंगी किस बाड़ का बथुआ वा है अर कौण मैं हूँ। और मन्नै तेरे तै ब्याह क्यों करया था? कि मेरी माँ के बराबर की कोई आ जा। जो या सालू सै मेरी बोड़िया, या तो रहगी थोड़ी ही शरीफ, पर तै इसने सुधार सके है। मैं तो सोचो था आज तने बांध दिया होगा काम शुरू वाले दिन, पर तू ढीली पड़ रही है, के बात? शर्म, इतनी सी शर्म जो मेरी दादी ने मेरे तै काना में गा ली थी एक बात कि बेटा थोड़ा सा आराम तै। तो पहला दिन मखा ले शुभ दिन है, काढ दिया मन्ने आच्छी तरिया। तू झट के देखे बस के है या, मैं बताऊंगी। माँ, नहीं तो दिन में तारे दिखा दे। चांद भी लिकड़वाऊंगी, देखता जा। कॉफी बना ले अब जा। ओ my God, यो भी काम था के? जा। डट जा तू कुत्ते, तन्ने मैं बताऊंगी। गया, आणा तो तन्ने घर में है, फिर तेरी देह रंगूंगी। के बीमारी है? मेरे कोई बीमारी कोन्या। ना हो तो बता दे, चिड़ियाघर है यो, हांडा लटूरा ना खिंडांती तू। के बात है? क्या झाड़ू ठा रही है उसके पाछे? तेरा दिमाग का स्क्रू ढीला है के? टाटण क्यों लाग रही है? तन्ने दिमाग के स्क्रू ढीले लागे है ना, मन्ने तू सारी ढीली लागे है, अर टाइट करणी मन्ने आवे है। बहम सै अर काढ दूंगी। मन्ने बहम मेटणे आवे है। समझ गई? मेटी। समझ गई? हाँ, समझी कोन्या। समझा, समझा ले। ले, बहम समझा। मेरे गेला, समझा। मेरे गेला पंगे लेवे तू। समझा। तू मेरे गेला पंगे। लगी के भाभी? बोल रही इसके माँ, क्या करने लग रही है? मन्ने कोनी मारया। अच्छा, आप ही मार रहे हैं, आप ही मार सारे। भाभी आराम से, लगी के? बैठ जाओ तम एक बारी। के था ये माँ यो? मन्ने कोनी मारया। अच्छा, और कौन था? तेरा भूत खड़्या था अड़ै? घोळा हो गया पूरा सर में। इसने मेरा क्या खातर मारा थी मन्ने, नू बता दे। ले, मैं बता दूं। बेचारी हंस बोल के अपने धणी ते बतलावे थी, तेरी माँ ने वो भी ना सुहाई। के कहने लग रही है माया? बोल, इस हिसाब तै तू किसी के पंजे कोन लगण दे इस घर में। बस मैं कोनी रहूं इस घर में ही और या तो इस बहन को कहने लगी, मन्ने तो जीते मार देगी देवर जी। आ कहाँ गया? देख, तेरे कान का भी पुड़ गया। कित्ते जाण की जरूरत कोनी भाभी, इसे घर में रहणा सै। अर जाओगी ना तो माँ ए जाओगी इस घर तै। सही कहण लाग रहा हूँ, चौंके ना माँ, इसका मतलब तो या भी ठीक कह्या करदी। मन्ने तेरे सर की सूं, मैं इसका कोनी। मेरे सर की सूं क्यों खावे सै? मन्ने भी मारेगी के? किसे ने जीण देगी कि ना जीण देगी इस घर में, नू तो बता मन्ने। सै कोई जवाब है? जवाब कुकर होगा, गलती में सै। आज तो मन्ने मेरी आँख्यां तै देखी सै माँ। हमेशा कह्या करदी मैं थारे ती, मैं उल्टी ना बोलती। मेरी माँ मार कुटाई करे पहले, पर तमने मेरी कदे सुणी है ना। ना, मैं तो नू सोच्या करदा मेरी माँ भली सै। आए माँ, तन्ने जमा भी शर्म ना आई। अरे मैं सदा तेरी मेर लेंदा लेंदा मर गया। मैं कहा, मेरी माँ इसा कदे करे नहीं सकदी, मेरी माँ इसा कदे करे नहीं सकदी। अर तन्ने वो ही काम कर दिया। आज तो नू कहती जीते मारूंगी, सच्ची मारण लागी। बस, के मिल जाएगा नू तो बता दे। जीते मार के नै के कर के दिया इसा हमने जो तन्ने हम सुहा कोनी रहे, तेरी मानी कोनी जा तक के। अरे इसका मतलब तो ये ठीक सै, खामखा फितूर बाळ राख्या तन्ने मेरे दिमाग में। अक लव मैरिज करके ल्या रहा, ढूंढ कोनी बसावे। ये तो अपणा ढूंढ बसावे थी माँ, ढूंढ बसण कोनी दिया तन्ने। ये मेरी बात सुण ले माँ, इस घर में रहणा सै ना तो आराम तै रह ले, दो टूक मिल जाएंगे तन्ने टेम तै, अपणे पड़ी होके ना खा लिया कर। अर घणी एन टेन करण की जरूरत ना है, नहीं वो रास्ता पड़्या दही बरगा, इस पर लिकड़ ले। आगी बात समझ में? नू ए सदा ए संदीप कहंदा गया मेरे तै, बोल्या, "रे भाई, माँ कोनी घाट, माँ कोनी घाट।" मन्ने या ही गलती कर दी के तेरी मेर ले ही गया मैं। बोलदी हो तो जा इब, बोल क्या थी कि जवाब हो तो बोल, एक बार संभाल ले भाभी ने। पासा ही उल्टा गेर दिया जो मन्ने करी थी। आज मेरी गेल्या खेल गई, अर खेल क्यों ना गई, गलती तो मेरी है। मैं न्यू सोचूं थी अक ये लव मैरिज कर करके आके न मेरे बेटे पर काबू कर लेंगी और मेरे बेटे मन्ने भूल जाएंगे। पर मैं न्यू क्यों भूल गई? अक तू भी तो किसी के बेटे का आ रही थी, वो भी तो तेरी मेर लिया करता, वो भी तो हर बार तेरे आगे खड़्या पाया करता। मैं इसी क्यों कर सकूं हूँ? इसका मतलब तो मैं अपणे बाळकां तै प्यार ना करूँ थी। आज मन्ने एहसास होया है, जब मेरा बेटा मेरे तै न्यू कहा, वो रास्ता पड़ा। आज सारी कहाणी खत्म हो गई। मन्नै अपणे हाथां तै कर ली। अरे बड्डी नै तो कदे किम्मे भी ना कह्या, मन्नै इल्जाम लगाणे में कोई कसर ना छोड़ी, कोई कसर ना छोड़ी।